हमन दाई बहिनी वाला न, तहूँ हर होबे, तहूँ हर वो गाना ल चल अपन दाई बहिनी के सामने में सुन के दिखा दे, अउ ओला सुना दे, तब मैं मानहूँ तैं सही में किशन सेन अस कहिके। किशन सेन भैया के एक समय रहिस हे, जेन समय ओकर मैं भारी जबरा फैन रहे हूँ। बहुत, यह कहे कि मान के नस काट दे किशन सेन कहिके, मैं नस काट देता हूँ। और संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, सिनेमा हॉल म पान, बीड़ी, गुटखा, सिगरेट ले जाना मना है, लेकिन कतको झन मन चुपके से ले जाथे, ओला तो कोनो नहीं रोक सकय। कइसे भैया? हाँ, त ओसने संगवारी हो, आज हे सतीश जैन के मोर छइहां भुइयां 3 के अग्नि परीक्षा। सोमवार के दिन हे संगवारी हो, लकर धकर अभी मैं पहुंच चुके हवं, 10:30 बजत हवे इहां उहां के जात ले। त जैसे कि आप मन जानत हव, आज से शुरू होने वाला है अग्नि परीक्षा। 3 दिन के लगभग कलेक्शन 2 करोड़ से पार हो चुके हैं संगवारी हो। जैसे कि साबिर हुसैन जी के कहना हवे, एकर जो 3 दिन के आंकड़ा, जो अनुमानित आंकड़ा, एक बार मैं आप लोग फिर से बताऊं, पहला दिन 49 लाख, दूसरा दिन 52 लाख और तीसरा दिन जो है 84 लाख। ये जितना भी जो कलेक्शन बतात हूँ मैं, एक तरह के अनुमानित रहिथे, एकदम फिक्स नहीं रहा है। और मैं आप लोग जो जानकारी देता हूँ, ग्रॉस है, मतलब एमे जीएसटी कटही, ओकर बाद फिर ओकर कलेक्शन थोड़ा कम हो जाथे। और आमतौर पे 45 से 50% जो शेयर रहिथे, अनुमानित कलेक्शन लगाए जाथे, त 3 दिन के अनुमानित कलेक्शन हवे 2 करोड़ 7 लाख रुपया, जेकर अभी लगभग एसटी जीएसटी सब कटा के पता नहीं कतना मिलही, वो हर तो दूध भाते संगवारी हो। त जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, अभी हाल ही में मोला पता चलिस हवे किशन सेन के ऊपर एफआईआर हो चुके हवे। ताड़ फाड़ स्वागत है भैया आप मन के मोर यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भैया। एक समय आप मन किशन सेन के फैन रहाव, बताओ किशन सेन के बारे में आप भी सुनत हव, एफआईआर होथे, ओला जेल हो सकत हे, का बोलना चाहो आप मन? सबसे पहली तो मैं आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ कि आप मन मोला बोले के मौका दे हो। किशन सेन भैया के एक समय रहिस हे, जेन समय ओकर मैं भारी जबरा फैन रहे हूँ। बहुत, यह कहे कि मान के नस काट दे किशन सेन कहिके, मैं नस काट देता हूँ, लेकिन अभी वो मोर नज़र से उतर चुके हैं। काबर कि ओहर ऐसे ऐसे अश्लील गाना बनात हे, जेन ला हम सुन नहीं सकतन। अभी वर्तमान में अभी जो चलत हे एक ठो गाना, टूरी के बड़े बड़े। टूरी के बड़े बड़े हे। का चीज ले बोलथे सर बड़े बड़े? आँखी बड़े होथे का टूरी के? अरे आँखी हे तेला मृगनयनी बोल, ओंठ हे तेला गुलाब के पंखुड़ी बोल, लेकिन बड़े बड़े बोलथस जी। का चीज ले बड़े बड़े बोलथस जी तेह? तोर बहुत बड़े फैन रहो किशन भैया, लेकिन आज तेह ना वो नहीं रह गे जो ये दिल में कभू ते रहे हस। मैं तोर से अनुरोध करत हूँ, तोर से हाथ जोड़ के विनती करत हूँ भैया, ये ऐसे ऐसे गाना, अश्लील गाना बनाना बंद कर दे जी। हमन दाई बहिनी वाला न, तहूँ हर होबे, तहूँ हर वो गाना ल चल अपन दाई बहिनी के सामने में सुन के दिखा दे, अउ ओला सुना दे, तब मैं मानहूँ तैं सही में किशन सेन अस कहिके। आज तोर गाना हा हमन ला बिल्कुल अच्छा नहीं लगत भैया। एक समय रहिस हे तोर भारी फैन रहे हूँ, बहुत बड़े फैन रहे हूँ। जेन समय मोर दिल टूटे रहिस ना, वो समय तोर गाना सुन के ना मैं अपन दिल ला तसल्ली दे रहे हूँ। भक्ति बिना ये जिनगी अधूरा, धर्म बिना ये संसार रे। लेकिन आज तोर गाना सुने के मन नहीं करे भैया मोला। और जेकर नाम है किशन, किशन के मतलब बांसुरी बजाने वाला, जो सबके मन ला मोहने वाला किशन सेन हा ऐसन ऐसन गाना लाही कहिके छत्तीसगढ़ के वासी मन नहीं सोचे रहिस हे। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, हर एक गाना के पीछे हर एक दर्द छुपे रहिथे, और वो गाना ला सुन के आप मन अपन दिल ला बहलाथव। उसने वो गाना ला सुनिस, और कौन सा गाना रहिस भैया वो? अब होगे वो तोर बिदाई रानी। अब होगे वो तोर बिदाई, गोरी मोला भुला जाबे। भैया, ओकर गाना हा ना मोर हृदय ल छू गे। ओकर गाना से मैं हा, अब होगे वो तोर बिदाई रानी, ते मोला भुला जाबे। तो गाना में सही में ओकर दर्द रहिस हे, जे गाना ल मैं सुन के सही मोला भुला गेंव। और आज एक अच्छा लाइफ जियत रहे हूँ। तो भैया के आप जो गाना ल सुनत हो ना, तो मोला सुने के मन नहीं करत भैया। और ओकर ऊपर एफआईआर करे, ओकर बारे में का बोलना चाहो? किशन सेन ला एक बार अउ मौका मिलना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। जैसे कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन तीन बार मौका देथे, एक बार नहीं, दो बार नहीं, तीन तीन बार भी मौका दे दिस किशन सेन ला। ओकर बाद भी अनाउंस कर दिस कि पार्ट 2 लेके आवत हवं, टूरी के बड़े बड़े के पार्ट 2 लेके आत हवं भी बोलिस। एफआईआर करे के बाद अभी तो वो पार्ट 2 गाना ह नहीं आए हवे, लेकिन अभी वो गाना ह रुके हवे, लेकिन किशन सेन ला का समझाइश देना चाहो आप मन? मैं किशन सेन भैया ला अपन तरफ से एक बार और सुधरे के मौका देत हूँ। भैया, मैं तोर हाथ जोड़त हूँ, ऐसना ऐसना गाना मत बना। तोर दबा बल्लू सुनेन, दबा बल्लू बहुत अच्छा रहिस हे, लेकिन ओतना हमला ओमा बुरा नहीं लगिस। दबा बल्लू तोर अच्छा रहिसे गाना, दबा बल्लू ला हर कोई अच्छा मतलब रिस्पॉन्स दिन अउ तोर दिल में बैठाइन हे, लेकिन ये जो गाना है ना, अच्छा नहीं भैया। और पार्ट 2 ला मतिच ला भैया, मैं तोर हाथ पांव जोड़त हाँ, पार्ट 2 मतिच लाबे, तोला सुधरे के मौका अभी भी है, और सुधर जा भैया। तोही से नहीं कहत हूँ, छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार है, गायक संगठन में है, वो सबो ल मैं कहना चाहत हूँ, अश्लील गाना मत बनाओ और काकरो हृदय ला चोट पहुंचाने वाला गाना बिल्कुल मत बनाओ भैया। हाँ, नहीं तो वरना आप ला ये छत्तीसगढ़ के जनता माफ नहीं करही। जी, छत्तीसगढ़ के जनता तो माफ नहीं करही और साथ साथ तड़फड़ ह कहीं भी पहुंच जाथे, आप मन तो जानत हव। और आज संगवारी हो, जे हर भैया हो, 2 मई के आए रहिस हवे गुइयां 2, जेकर निर्माता हवे मोहित साहू जी ह, ते ह लकर धकर प्रभात टाकीज 6 बजे पहुंचने वाला है मोर छइहां भुइयां 3 देखे बर। तो आज बहुत बड़े ब्रेकिंग न्यूज है। अब महू साथ साथ भैया हो बाजू में बैठ के पिक्चर ला देखहूं। और झन भुला माँ बाप 2 में आप मन संगवारी हो, सतीश जैन जी ला आप मन का बाप के रोल में देखना चाहत हो त कमेंट बॉक्स में कमेंट करहू, और अनुज शर्मा ला स्टार कास्ट के रूप में देखना चाहत हो त कमेंट करहू, और तड़फड़ के छत्तीसगढ़ के चैनल में नया हा संगवारी हो त लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।